नमस्कार मित्रों, हम पहुंच चुके हैं ये प्रेम शर्मा व्यास भोजपुरी के सुपरस्टार कलाकार प्रेम शर्मा व्यास जी के यहाँ और जानना चाहते हैं कि खेसारी लाल यादव जी के जो बेटी के ऊपर गाना गया है कृति यादव के ऊपर, ये कहाँ तक सच है, कहाँ तक सच है, और इसके बारे में प्रेम शर्मा जी से बात पूछेंगे। प्रेम शर्मा जी बताइए कि कहाँ तक सच है। नमस्कार, प्रणाम। हम प्रेम शर्मा व्यास जितना भोजपुरिया सभे बा, भोजपुरी गीत संगीत के समझे वाला जाने वाला सब आदमी के हम गोड़ छू के गोड़ लगत नहीं रह गई। ई बात गाना बजाना हमहू एगो व्यास हैं, गाई ले बजाई ले, लेकिन ई जौन बा, इस जौन गाना बजाना ये बड़ा चल रहल बा, जातिवाद बा, केहू के बेटी पर, केहू के बहन पर, ई जौन गाना बजाना हो रहल बा, ई मिला जुला के हमरा हिसाब से अच्छा नहीं है। ई ना होखे के चाही। गाना बजाना हो आई शास्त्रीय संगीत बा, एमे केहू के केहू नाम केहू ना धरला, लेकिन यह बेरा जौन गाना बजाना हो रहल बा हमरा हिसाब से ठीक नहीं है। एगो औरी हम गाना लिखले रहनी कि लोकगीत अलोप भइल अब कतही नाही सुनाता। थोड़ा सा स्वर में बोलिए इसको। हाँ, स्वर में बोलिए। स्वर में बोलिए। अच्छा, लोकगीत अलोप भइल एगो गाना हम लिखले रहनी कि लोकगीत अलोप भइल अब कतही नाही सुनाता, लाज हया सब भाग के देखी कवना कोना खो गईल, ई अपन भाषा भोजपुरी इतना घिनौना हो गईल। वाह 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 वाह। ई अपन भाषा भोजपुरी इतना घिनौना हो गईल। अब एकरा बाद हम का लिखले बनी ई तो बाद में समझ में आई। ई गाना के गा के भी हम आगे भेजनी, सबे केहू कहता कि अश्लीलता पर हम बानी, हम एकरा फेर में बानी, लेकिन बहुत जगह ऐसा ये गाना के हम भेजनी, लेकिन ऊपर कोनो केहू जे बस है। अच्छा ये बताइए शर्मा जी कि हमारे भोजपुरी भाषा का आज तक जो 8वीं अनुसूची में इसका दर्ज नहीं हो चुका है, इसका क्या कारण है? कभी ना हुई, ई हमार चैलेंज बा। ऐसे ना हुई। एगो हम गाना लिखले बनी कि केकरा के नीमन कही केकरा के बाऊ। यो धुन में बोले के बा। स्वर में बोलिए। स्वर में बोले। हाँ जी। केकरा के नीमन कही केकरा के कही बाउर, एक वो खरी के शोभे छाटल बचाऊ। वाह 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 वाह, क्या बात। केकरा के नीमन कही केकरा के कही बाउर। शोभे कहता कि हम अश्लीलता के खिलाफे बानी, सबे उहे कर आ शोभे उहे करता। तो अब बताई, बशर्ते कि यह बात बा, हम सब भोजपुरिया समाज से जितना कलाकार लोग बा, ई लास्ट हमार बात बा, सबका से इहे नहीं हो रहा बा कि सबसे पहल का यह बात बा कि रउआ लोग जातिवाद छोड़ दिए संगीत में। अच्छा शर्मा जी, भोजपुरी को साफ सुथरा बनाने के लिए क्या करना पड़ेगा? जातिवाद छोड़ना पड़ेगा और किसी का नाम रख करके ये गाना बजाना नहीं होना चाहिए। ये गलत बात है ना? गलत बात है। इसके ऊपर कुछ दो टुम बोलिए आप। भाई एगो गाना हम लिखले रहनी कि ना पहले कहनी है हाँ कि लोकगीत अलोप भइल अब कतही नहीं सुनाता, लाज हाया सब भाग के देखी कवना कोना खो गईल, ई अपन भाषा भोजपुरी इतना घिनौना हो गईल। ओइमे हम एगो अंतरा लिखले रहनी, अंतरा तो बहुत लंबा बा, लेकिन एगो अंतरा लिखले रहनी कि बेटी बहन के इज्जत अब इहवा कहाँ बाची, हानु आ पुजवा सिलवा छोड़ के लौकल अब चाची के बाची। अब वाह वाह वाह, क्या बात भर रहे दी हानु रोवा सब भोजपुरिया समाज से यही नहीं हो रहा बा कि बकीवा सुने को होई तो
हम तो गरीब गुरबा आदमी हैं, कमजोर कलाकार हैं और उ जातिवाद करे के हमारा ढंग नहीं है। ना ऐसे होके के चाहिए। भाई जातिवाद रुआ सब है, सब कलाकार लोग से हम निहोरा कह के हाथ जोड़ के विनती करतनी कि रुआ सब है जातिवाद छोड़ दी। माता बहन पर गाना हाँ जो गाना बजाना जौन बा माता बहन तो संगीत करी, माता बहन पर पढ़ के संगीत पढ़ के करी, संगीत पढ़ के गीत गाई, ओमे मजा बा। हाँ जे मजा वाला रउआ लोग काम करतनी अच्छा नहीं खेला। हाँ मित्रों, प्रेम शर्मा ऐसा कलाकार जब भोजपुरी जगत में हो जाए तो भोजपुरी जगत साफ सुथरा हो जाएगा। इसके साथ ही फिर मिलेंगे आपको अगले ब्रेक के बाद। एगो